साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। शरदिन्दु समाकार निलये नमो सरस्वती। ओम नमो सेवा भाया। वंदन तोन कराछा आदि माया। भवसागरेम डुबरी हमारी नैया। परली पार लगाद जगद्गुरु सेवा। सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। ईश्वर शिव भगवान की जय। माँ तपेश्वरी रामराव महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। सज्जनो, साथियो, सनस कल्पना छ, आजेरो जे कार्यक्रम छ आणि कार्यक्रमेन निमित्त असो छ गंगा भारती, हमारा मातोश्री वालाबाई थावरा नाईक राठोड इंदुरो उत्तर कार्यार निमित्तेती आपण आता सारी जमेवेचा। रात्रभर प्रभुरो नामचिंतन, सवार अन्नदान वाळो छ आणि ये नामचिंतने सारू गामे गामेती बरेचसे काही भजनी मंडळ आमेले छ। ओरेमाई जे प्रमुख उपस्थिती हमार आदरणीय गुरुबंधू ज्ञानेश्वर महाराज डॉक्टर सावळीकर इंदूर सुद्धा आगमन वेगो छ। वशेच लिंबाळार हमार भगवान महाराज छ, वशेच मुंडे सामरगामेर हमार कैलास महाराज आणि आतेर हमार गुरुबंधू उत्तम महाराज, पुन्हा येर आपणे, येर नाव जांभुळणार, हा, प्रभू महाराज, असे बरेच सज्जनो करताणी म काही केवाळो छू, पण एक निमित्त छ, एक इको जास्त झाला। हा, का की कोईतरी केणू आणि कोईतरी सांभळणू एक विधी रछ। आणि ओरे निमित्तेती केरीतरी एक मनख्यान उभो करताणी आपण चार वात सांभळेर छ, जेणेकरून भजनेर माहिती काही व, ये जीवनेरी वाटचाल आछी व, जीवनेरी वाटचाल आछी व, जीवनेर माई आछे विचार व। कारण की विचार फार महत्वेर छ। एरे सारू ये भजनेर कार्यक्रम रखाडे मायच हमेन सुद्धा आमंत्रित किदे। हमार उत्तम भ्या घडोघडी फोन करच ये बाजून हमेशा। अभी आता तो बरेचसे काही कीर्तन बी, भजन बी बरेचसे वेगे छ। करताणी थोडेसे वेळ कतरा छ भाऊ? आधो तास। हा, ठीक छ, आधो, आधो। थोडा, थोडा माई करताणी प्रभुन प्रार्थना करताणी चालू कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। करे। गोविंदा गोविंदा हरी गोविंदा गोविंदा। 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 ए गोविंदा गोविंदा हरी गोविंदा गोविंदा। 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 ए माया मोहेम हम वेगेचा धुंदा। ए संसारेम प्रभु वेगेचा धुंदा। गोविंदा गोविंदा हरी गोविंदा गोविंदा। गोविंदा गोविंदा हरी गोविंदा गोविंदा। ए दयारो हात प्रभु सेरे लारा रे धात। दयारो हात प्रभु सेरे लारा रे धात। गोविंदा गोविंदा हरी गोविंदा गोविंदा। गोविंदा गोविंदा हरी गोविंदा गोविंदा। ए फूटी तूटी नाव मारी पार लगाद। ए फूटी तूटी नाव मारी पार लगाद। गोविंदा गोविंदा हरी गोविंदा गोविंदा। गोविंदा गोविंदा हरी गोविंदा गोविंदा। हो, हो, हो। पवित्र परमात्मान विनंती करे, प्रार्थना करे छ। हे प्रभु, की सारी वात तारकन छ। विज्ञान आपण खूप काही प्रगती कर नाको छ, पण बरीचशी वात आपणे हातेम छे। वा। जन्मने, मरणे आणि निसर्ग भ्रमणे। हा। ये आपणे हातेम छेनी। छे। जन्मेर करा केतो आयनी। वा। भेन जन्मेर अंगाडी तरी 9 महिना 9 दन की आब। हा। हा, जन्मेन आयवाळो छो, मरेर तो केतो काहीच आहे। केतो जायनी। हा। करताणी की सज्जनो। हा। हा। जिंदगी बेवफा है, एक दिन धोखा दे जाएगी, मौत तेरी महबूबा है, तुझे तो साथ ले जाएगी। वा, वा। करतानी छ जकोण जीवन आछो जगा, हा। अन छ जकोण जीवन आछो जगे सारू, हा। विचारेर गरज छ, सद्बुद्धीर गरज छ करतानी, हा। सद्विचारे सारू गणरायान दी शब्दे वंदन करा, वंदन। गवारी नंदना तोना करू वंदना। हे माया मोहेरो तोड बंधना। गवारी नंदना तोना करू वंदना। गवारी नंदना तोना करू वंदना। आहा। वंदनेर तीन प्रकार, मंगलेर तीन प्रकार के मेले छ। एक अंत्यमंगलम सुरुवातीन, मध्यमंगलम आणि अंत्यमंगलम। आद्यमंगलम, मध्यमंगलम आणि अंत्यमंगलम। मंगल, कारण मंगल असो छे की आपण मंगल न किदे म्हणजे मंगल व्याळो कोनी। कोनी। पण श्रेष्ठ रो ई काहीचा आचार धर्म छ, जे पूर्वी करगे ओर निमित्ती चाले। बरे वा। आणि ओ वंदन करे छ, वंदन। करे। गवारी नंदना तोना करू वंदना। गवारी नंदना तोना करू वंदना। ए कपाळी चांदणा तारे गळे माही माळा। हा पिळो पितांबरा सुंड तारवाळा। अशा दुरा भूषण तोना करू वंदना। गवारी नंदना तोना करू वंदना। ए नामाचा तारो लंबोदरा। आयो विघ्न बाधे दूर। तारे लागू चरण तोना करू वंदना। गवारी नंदना तोना करू वंदना। ए करू नमन जगदंबाना। हा गुरुदेव वो तो सेवा भाना। भीमारो नंदना तोना करू वंदना। गवारी नंदना तोना करू वंदना। आहो। ए भजनेबद्दल हमार प्रिय मित्र कळजेर गाठे कंती प्रेम द्याळो हमार श्यामभ्या भानखेडाकर इंदू समती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। ये भजनेबद्दल हमारो भतीजो बाळू महाराज आतो आतूच आठवण किदे, पण कुल आरेच उंदू समती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। करतानी भीमारो नंदन तोन करू वंदन करू। वंदे। गवारी नंदना तोना करू वंदना। गवारी नंदना तोना करू वंदना। ए शिवदास कवी जोडा दोई हात। भजने मारुळी आजो तू गणनाथ। ए लागू चरण तोना करू वंदना। गवारी नंदना तोना करू वंदना। आहो। करतानी गणरायान वंदन किदी, चालू कार्यक्रम सुरुवात करेच आपणेन। मातोश्रीर कार्यक्रम सज्जनो, याडी, याडी सरीको प्रेम देवाळो कोई छेचा। वा, वा। प्रेमेम, प्रेम तो दछच बाखीर। हा। पण प्रेमे माही स्वार्थ छ। निस्वार्थ प्रेम जर करेवाळे तो याडी बाप संतानी भगवंत। वा। भगवंतेन तम मती मानो हो, पण भगवंत तमनेन मान मेलोच। वा। आणि जे वेळेस भगवंत आपणेन भूल जाय, वो वेळेस आपणे गरुड्यांग कर दो। वा। आपण ओन भूलगे तो चालच। हा। हा, पण वो आपणेन भूलो कोनती। वा, वा। करतानी याडी माही तिन्ही देव छ। महाराज, देव धर्म आपण कतरा कर्या, भजन कीर्तन खूप चालू छ, पोथी पुराण खूप चालू छ। हा। हा, पण याडी बापेन देव माने नकाम छेचा। छेनी। का? याडी बापेर वात मानेन काम छेनी। छेचा। हा। का करताणी केच, एक जाग के दिनेच। ब्रह्मा विष्णु महेश तिन्ही, तारे बाई समारे छानी याडी तारी, ए माता तारी। ब्रह्मा विष्णु महेश तिन्ही, तारे माई समारे छानी याडी तारी, ए माता तारी। निस्वार्थी जर प्रेम करेवाळ हे, हा बा, तो फक्त याडीस। बाकीर भी प्रेम करच। हा, बाकीर प्रेम करच। हा, पण अपने पल्लू में पैसा हुआ तो जोरू सलाम करे। हा, कारण सब पैसे के भाई, अपना साथी नहीं कोई। दररोज कार्यक्रम रच, कीर्तन रच, भजन तरी रच। सज्जनो, तमने कल्पना छ, अभी हमार भजना दररोज जाव घर। हा, घर गे तो एकच, आपण याडी एकच विचारच, बारेन जाय तर, दीन जाय, तीनेन जाय। हा बा। याडी एकच कच, बेटा, बाटी कत खातो? हा। बाटी खादो कोनी? कोनी। हाई विचारेवाळ फक्त याडीच। हा बा। हा। घरेवाळ बी विचारच। विचारच। काई विचारच? हा। आखी मिसती मिसती, कतरा हकला आहे? हा बा। आणि ठीक ठाक जर, जातो जो ए, जातो जो। हा बा। हा, मुखेडवाळ लोक घणे आछेच, जातो जो। हा बा। आणि काई कोनी दिने, काई कशन मरेन गतो काई? हा बा। छळी छुडगी, नाही छुडी छुडी कच। हसे सरो कोनी केरो मग। बरे बा। हा, निस्वार्थी प्रेम म्हटलं की माता, ग्रंथ म्हटलं की गीता। हा, कारण याडी सरीको प्रेम करेवाळो कोई छे छेनी। कारण हू याडीच करताणी केच की आपणेन वो देव, तिन्ही देव, तिन्ही देव आपण पोथीम वाचेचा, ब्रह्म, विष्णु, महेश, पण तिन्ही देवेरो तिन्ही काम एकली याडी करच। खरोखर। आपण जे ग्वाड काच नी ग्वाड, GOD ग्वाड, G for generation, O for operator, D for destroy, उत्पत्ती, स्थिती आणि लय। हा, कारण हे जे वात काचा नी, ये तिन्ही वात याडी करीन दाखळाच। भगवान शंकर मारच पण याडी मारेनी। याडी मारी तरी कू मारच? तम याडीन मार खादी हो याडी, कू मारच याडी? जोरेन हात लावच अन करन अल्लादी खपकाव। बरे बा। हाई याडीच। का करताणी ब्रह्मा विष्णु महेश तिन्ही, तारे माई समारे छानी याडी, ए माता तारी। नव महिना नव दन पेटे मा गाई, वेन ब्रह्मा जलमेन लाई। ए माता तारी। विष्णु वेताळीन किदी पालना। नव नाडीरो दूध पराणा याडी तारी। ए माता तारी। आहो, विष्णु वेताळीन किदी पालन। बरे बाबा। नाडीरो दूध परान। विष्णु ही सारी ब्रह्मांडेरो भरण पोषण करच। खरोखर। हा, ही वात पोथी पुराणेम छ, पण तमारो हमारो भरण पोषण याडी भूक रेगी। खरोखर। सज्जनो, हा, जुने लोक कछ, बेट बेटार आंग खालेणू पिलेणू। हा बा। अन बोडीर आंग, हा, वडलेणू पेरलेणू। हा, महाराज, ये वात पुनावी। अब हमार घरीर वात कोनी क्याळो, घरीर वात काई क्या? हा। आज अब हमारा सप्ताह चालूच महाराज, 14 दनेर। कारण आज एक संपचन सवारती यज्ञ सुरू, भंडार जनार्दन महाराज प्रख्यात संतच, चार ठाणारो। हा, कारण होतच ना, जत्राम जर के हमार घरेर केलाक बोडीन, बेटा, दागिना द, जत्रा छ, म जाऊं छू। अब देणू नी, न तर कोनी के देणू। हा। काई केला, युट्यूब पे जारोस, घर जान केस मत। हा, हा। हा। मोबाईल। हा, ई बेटा सोबतच छे नी। हा। हा, वर देखता केरोस मग पुन्हा तान छेचा। हा। आदो मादो भांडण आतच मिट जाव। वा, वा, वा। काई, काई किये बाई? हा। कोनी के देणू? हा। काई केला? यान बुडे भार तोन काई करेस? काई करेस? डोकरी जागे बेसगी। हा। कारण आंगाडी दन चले गे। हा। फजेती। बेट बेटार अंगाडी खालदी जंगळ मुंडे माई कोळ पर चलेगो, याडीरो छ न वर रेगो बेटारो छ। वा, वा। करताणी केच, हा। विष्णु वेताणी किदी पालन काई, महादेव वेताणी तसा ज्ञान। मानो तो करताळा याडी। ए माता तारी। आहो। भगवान शंकर जसं ताडन करच, पण ज्ञानेर देवता भगवान शंकर छ। वा। एरो वेगळो छ। एरो वेगळो छ। भेन दे, कोण, म थांबू छु ढेर, पच, पच ला। बडे दन जसे। हा। संगळे दनी। हा। हा, काई जरा जरा वळच। हा, एकला। हाशी सरू कोनी केरो। पुजार नियमच रच। वा। झाकली मुठ 1.25 लाखाची। हा, वा। का हाशी सारू कोनी केरो, तम सुशिक्षित छो। हा। सुशिक्षित छो भ्या, करताणी याडी सरीको देव छेचा, पिता सरीक देव छेचा। अन पण बाकी आपण संसारे मा छोरीन दिल्ली जोन, ये देवेन जोन, वो देव, कती लोक धासरेच महाराज। हा। पण संसारे मा छोरो रे, वा। भाई भाई ती आछो रो, हा। भेने ती आछो रो, याडी बापे ती आछो रो। एनच कच, life is a game played, life is a song. वा, वा। हा। जयाची एक धड नाही, तयाचे परत्र पुससी काई। हाव। अब म घणो भजन करोच, कीर्तन करोच, पण मार संसारेम जर न मेळ हे, हा। काई के करताणी, आ, भेन कच वीरा। हाव। ए वीरा, हा। याडी तो चलेगी, बाप तो चलेगो रे वीरा। हा, पण माती टाळो मत को, टाळो मत को। काई? ए विरेणा, विरेणा। ए मत भुला भेरेना। मना यादो लेना। याडी बाप चले गे छोडा नानी रा विरेणा, विरेणा। मत भुले भेरेना, मना यादो लेना। याडी बाप चले गे छोडा। आह, या जठोळ याडी रच, हा। बेटीर थैली ठाल जाईनी। वा, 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 वा। कोण बाई खारोड्या तरी घाले, पापड्या तरी घाले, हा। फळी तरी घाले, बोर तरी घाले, एखादी फीस तरी घाले, काहीतरी घाली। घाले। हा। हा, महाराज, हाई याडी रच आणि बाकीर काही छेचा। करताणी केच महाराज, हा। ए विरेळा, हा, विरेळा मत भुलेस भेनेन। मन आवजो लेन, हा। याडी बाप चले गे, छोडन चले गे। चले। विरेणा, विरेणा। मत भुलो भेरेना। याडी बाप चले गे छोडन रे। ए, भेने दिवस पादोरी सणो। सण देवारे ना बोलू ललाणो। मत लेलो रे विरेळा, विरेळा, विरेळा। मत भुलो भेरेना। याडी बाप चले गे छोडन रे। समारी भावजो तम आवजो। तम आवजो ए बनाले जावजो। मतारी सळो माती बांधजो ए विरेळा। आहो, का रिसणो मत बांधो, खरो को रिसायन न चाव। वा, वा। भजने ध्यान रे दो। ये भजने बद्दल हमार गुरुबंधु, हमार पेक्षा जुने भजन्याचो, हम काही खूब शेर लारती सुरुवात कीधु छु महाराज। हा, शेर लारती घणो बादे बादे। हा, उत्तम महाराज, समती महाराज, हमने सुद्धा 51 रुपया भजन मंडळी देवा। धन्यवाद, धन्यवाद सेवा भायार आशीर्वाद। करताणी सज्जनो रिसायर छेचा। जुने लोक केगेच रिसाणू कोनी, तम देखो संवाद साधेरो, पण वाद साधेर कोनी। छे। संवादे माहिती काहीतरी वादे वादे जायते तत्वबोधा। वादे मानी संवादेम फरक छ। हा। वादे मानी संवादेम फरक छ करतानी बोलते रेरो। वा। आणि आपणे मनख्या कंतीच प्रेम मळच हो। हा, बरं। हमेशा केतो रोज, कीर्तन सांभळ मेले छो तम। चाहत भी अपनों से मिलती है, राहत भी अपनों से मिलती है, अपनों से कभी मत रूठना यारो, क्योंकि मुस्कुराहट भी अपनों से मिलती है। वा, वा। अब आपणे मनख्या सामू देखन हसतावच। हा, हा। तार मार वळख पडगी नी। हा। कती हाटेम देखेत, निस्ता हसेत। हा, बरं। तोनो आनंद ये, मन हसन आनंद ये। बियार केरी वळखे जाय। आणि एखादी नवीन मनख्यान देखन हसो तम। हाटेम नवीन मनख्यान। हा। बस हळद लागच। कुणस हळद? कुणस हळद? आंबी हळद। आंबी हळद। कारण हाव हळद स्पेशल छू। वा, वा। अंगाडी हळद लगाई गीद लेले। हा। अन पच लगावू लागतो। खळे मारे। हसे सारू कोनी केरो। वा, वा। हसा खेळा पण शिस्त पाळा। पाळा। चाहत भी अपनों से मिलती, राहत भी अपनों से मिलती। हाँ। अपनों से कभी मत रूठना यारो, क्योंकि मुस्कुराहट भी अपनों से मिलती। मिलती है। कारण काई जीवन छ महाराज, हाई पुन्हा मेळ्या छेद करतानी। हा। धावजो, तम आवजो, मन ले जावजो। हा। तम आओ, मन ले जाओ। हा। आयन चावच। रामायणेर खूप काही प्रसंग छ, केतो कोनी बेसावळ छ, बापूर तांडोस। करतानी विरेडा, विरेडा। ए बापेरी माया रे भाई लगाणू। बाबा। याडीरी माया भोजाई लगाणू। ए बोल, बोल। संसार गाडा धकाडो रे विरेडा, विरेडा। हा, मोठो भाई छे नी, हा, हाई बापेर जागा ले लेणो। बापेर जागा ले लेणो। महाराज, येंडेचा काय आम? हा। लारच लेल दे। लेल दे। कोण जागा लेल दे आपण? हा। आपण घर लेल दे। हा। खेत लेल दे। वा। ओर पूर्ण जायजाद लेल दे। हा। हा, पण ओर कर्तव्य ली दे। कोनी। ओरो काही कर्तव्य छ? हा। बापेर काही कर्तव्य रे घो छ? हा। हाऊ बापेर जागा लेणो मजी ओर जागा कर लेणो छ। वा, वा। हा, न तर हिस्सो पाडेन तो कोई पाडलं। हाव। पण जागा लेणो मजी, हा, बापेरो लार काही रेगो छ। वा, वा। बापेरो काही रेगो छ। हा। आणि भोजाई जो कोणी याडीर जागा लेणो, जसो याडी प्रेम लगाती ती। हा। भाई, वो दुसरो काहीच नाही, हमार उत्तम महाराज केरो जो। हा। हा, काही किदे जो कोणी। हा। पुढं त्याचे, पुढं काही म्हणजे जास्त काही केर गरज छे चा। हा, बर। करतानी केछ, उठो, उठो मारा गोरो, भजन हरिरो करो रे, सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो घेरो रे। उठो, उठो मारा गोरो, हरिरो करो रे। परिया काळ भमरो, क्रोध घालरो घेरो रे। रे परिया काळ भमरो, क्रोध घालरो घेरो रे। ए उठो, उठो मारा गोरो, भजन हरिरो करो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो घेरो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो घेरो रे। हो, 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 हो। उचे तीजू छोडे जू लेरो। न तर कीर्तनेम एक जागमा के लागो, मी पुढं उचलतो, तुम्ही माग उचला। मागून उचला। अगो कीर्तनेम टाळ करी लारती रच। हा। उत्तमभ्या माग वटा, वटा। मागून उचला। मागून तुम्ही उचला। वाच्यार्थ अन लक्षार्थ घणो वेगळो रच। वाच्यार्थ, म मार मित्रेर खेतेम काकडी खायन गो। अब गो जकोण मन मोटपणेती बलाय बाळू, काकडी खायन आजो। हा। मग गो जकोण मन कु केरो, महाराज खो, पण खिडकी मिडकी देखन खो। खो। मग लागो चंडाळ। हा। आथोच कोनी नाही ना, ओर काही केणो येतो। हा। ओर काही केणो येतो, खिडकी मिडकी देखन। खो। खो, म्हणजे खिडकी खो केला काय? हा। म्हणजे खिडकी मिडकी देखन खो, म्हणजे खिडकी मत खो, आछी। हो, हा। वाच्यार्थ लक्षार्थ न कळो, बरीशी काही फजिती जाव। दृष्टांत केताणी वेळ कोण ल्याळो, बापू के दिन, उठो, उठो मारा गोरो, उत्तिष्ठ, जाग्रत, हा, सूत्र छ, उठो, जागो जवानो। हा, आपण उठगे, कारण शास्त्र कच, आपण मनख्या उठगो की नसीब उठ जाव, मनख्या उठन हुबरेगो, नसीब उठन हुबरे जाव, आणि मनख्या चालेन लगो, नसीब चालेन लगा। वा, वा। आपण दच कान खालेरो, ईच कान सुतो रेरो। हा। आळस हसे सरू कोनी केरो। वा। आलस्यस्य मनुष्यस्य महान रिपु। सेम दुश्मन जर हे तो आपणो आळस। आळस। हा। संस्कृत श्लोक छ, हा, वो वोर सरीको दुश्मन कोई छेनी। आणि आळस जर काढे रे, सद्विचार जर लाय रे, तो गुरु शिवायची कुण गुरु? गुरु चरण बंदा हरदेव रेणु, संत संगत मा प्रभु गुण गाळो, नर देहीला सपले। खोजो, खोजो गुरु ज्ञान मानवा आत्मा वळख। ये मनेन बंदा मोयेती सडाणू, मान अपमान समकर मानणू, हर घडी चित्त प्रभुती लगाणू, करणी करणे। खोजो, खोजो गुरु ज्ञान मानवा आत्मा वळखे। आह, ये भजनेमय आनंद द्विगुणा। ये शास्त्र असोच, ये भजनेर सूत्र वेदांत शास्त्र असोच, महाराज। वेदांत शास्त्र ये भजनेर जे चिंतन म लारा बी कधीतरी के म्हणजे यूट्यूब पे छ। हा। मेन काय, हाई चिंतन नाही कळो सांभळे तो पुण्य वच। वा, वा। नाही कळो सांभळे तो पुण्य। कळगो तो पापेन प्रतिबंध आणि पडगो तो मुक्त। वा, वा। तीनच वातच। हा। नाही कळो सांभळे तो पुण्य, कळगो तो पापेन प्रतिबंध आणि पडगो तो मुक्त। पण तमार हम आपण कळान लेच, हा, क पटान लेच, क सांभळन लेच। आपण स्वतंत्र, आणि हासे सरू कोनी केरो। हा बा। हा। कळान लेच, क सांभळन लेच, क पटान लेच, आपण स्वतंत्र छा। वा, वा। के वाळो के जावच, ये रे बादेर विचार आप तमार हमार कंच। हा। आणि केच का? कुबुद्धि कुवासना हटाते रेणू, अलख निरंजन घटे म देख लेणू, अमृत रस प्याला पीते रेणू, सता धरमेती यो। खोजो, खोजो गुरु ज्ञान मानवा आत्मा। शेवटेर चरणे बापू के दिनो, गुरु ईश्वर सिंह बापू जोर केणो, आप आपणो धर्म बचाते रेणो, जाते करता प्राण देणो। ईच बापूजीर केणो र सेवा भाया। सेवा भाया। कारण अशी पवित्र वाणीच करतानी बापू के दिनो, उठो, करा उठे वाळ छ। उठो, उठो मारा गोरो, भजन हरिरो करो रे, सरे परिया काळ भमरो, क्रोध घनरो घेरो रे। गोविंद गोविंद हर घड़ी भजो, संसारेरो कारज अतरच थोडसं सूत्र केदूचू, 3-4 मिनिट रेगेच, कार्यक्रम समाप्त करेवाळो छू। सज्जनो, कारण वठाणो पुण्य क पाप? निंदे माईती वठाणो आपण काई कछा? पाप छ। पण सुते हे मनख्यान वठाणो पुण्य क पाप? पुण्य क पाप? पुण्य, पुण्य। कारण केन पुण्य? येर सूत्र छ, येर सूत्र छ, सात लोकून वठाणो पुण्य छ आणि सात लोकून वठाणो पाप छ। कारण उठो उठो का, पण आपण सातेम बेसाचा काई का? सात लोकून सोय देणो कोनी। कुणस सात लोक छ? विद्यार्थी, सेवकः, पंथः, सुधार्थी, भयकातरः। धन काई कुण छ? विद्यार्थी छ, सेवक छ, परवासी छ, पुन्हा भूको मनख्या छ, भांडारी छ। ये सात मनख्यान सोय देणो पाप छ, वठाणो पुण्य छ। आपण विद्यार्थी छा। वा। विवेकानंद के मेलोच, कतराई जरी होता, आपणेन काई घणो कळो कोनती। आपण कोपरान छी छा। सेवक छा, प्रभुर आपण सेवक छा। पांथ, परवासी छा, भुके छा। तम क्यो भुके, हम तो, हम खान आये छा, तम के भुके छो क छेई तम? छेनी, खान आये छा। खान आये छो? हा। पण आता कशेन आये छो? प्रत्येकेन भूक छ सुखेर। वा, वा। कशेर भूक छ? हा। बाटीती धापगे पण सुख। सुखेती कोनी धाप। कस काय? हा। बरं म्हणावं लागतं। वा, वा। कस काय याडी, ठीक छ काय मोठ बोडी? हा, हा। मुंडो देखोनी। मधवी, ओरन मारो जमेनी। वा। नानकी, छ ठीक। नक्कीची तो लगे। हा। लगे लढे। हसे सर कस काय तर बरं म्हणावं लागतं। वा, वा। नाही हसू आलं तर हसावं लागतं। हा। कारण हे रंगमंच इथं सगळ्याला नाटक करावं लागतं। हे सात लोकून सोय दिनो कोनी आणि सात लोकून जागो कोण कोणचं? हा। अहिंच नृपंच शार्दूलंच वरिटंच बालकं तथा मूर्खंच आणि परश्वानंच। हे सात लोकून वठाणो पाप छ। वा, वा। आपण नेमका कतरार कनेशी जावतन कतरा नानक्या बाल बच्चा सुतोय, वठाडो मत। वा। राजान वठाडो मत। वाघेन वठाडो मत। मत। सापेन दिवचो मत। मत। विषारी किडान दिवचो मत। मत। हे सात लोकून वठाणो कोनी, हा। सात लोकून सोय दिनो कोनी। वा। आपण विद्यार्थी छा, करण बापू के दिनो। हा। उठो, उठो मारा गोरो, भजन हरिरो करो रे। सरे परिया काळ भमरो। मत करो तम पाप सारी, नरक भोगियो भारी रे। कळी काळ तो झडतीली है, ले जाहे यमपुरी रे। हो, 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 हो। भ्या, कमाई सुद्धा थोडीच चावत, पण सतेर चावत। अनितीरो पिसा तमने सुख दिये, पण समाधान द्यावळ छेई चा। अनितीर पिसाती घर बांधतोय, पण घरेम निंद आयन चाय। अनितीर पिसाती धन गोळा करल्या, पण हाऊ धन पचेन चाय। वा। अनितीर पिसाती गादी लेल्या, पण निंद आयन चाय। हा। अनितीर पिसाती मोठो अन्नेर साठा करल्या, पण अन्न पचेन चाय। वा, वा। कोनी, कोनी, साकऱ्या कोनी जमेनी। कारण मी का एक शास्त्रकार के दिनो, तुमच्या आमच्या पैशाचा खळखळाट असावा। हा। तमार हमार कन पिसारो खळखळाट रेणू, हा। पण ओर लार केरी तळतळाट न रेणू। वा, वा। आणि पिसा बी खर्चेर टेम रच। हा, वा। उत्तम भ्या। हा। काही काही लोक कतीच खर्चेनी हो। हा, वा। कती बी चिंगूस पळो, नारळेर दृष्टांत पच किया ना तर कोई के दे। हा, हा। कती चिंगूस पळो, पण भागवत के मेलोच, हा। टेमेर टेमेन खर्च करणो। हा, कुणसो खर्च? कारण के मेलेच, येर पाच जणा अधिकारी छ, नजर खर्च किती कोण? माता पित्याचा अंतकाळ, ती आती वेळ पवित्र धर्माची. वा। हा, जन्मात जोडे एक वेळ, नाथ भागवते ओवीच। करताणी केच, महाराज उठो उठो का? उंदर सुतो, उंदर कत? हा। सापेर फणा हेट। वा। आणि समदीन केला, आप देखेर काम छे। हाव। आप गहू पेर नाको, चणा मस्त भरारो छ, पाणी दे नाको, हा। आराम छ। समदी केला कत सुतो छी? सापेर छेंडी हेट। वा, वा। वो केला काई खरो छे, सावडेन पण आयर काम छे। हा। का? हे असो आघवी बोली, सांग, सर्पपणाची सावली शीतल होईल की तुलेची? आपण वसे छा। मिटकीरो वस छ नी। हाव। दरदरू सापे गिळे, ज्ञानेश्वरी ववीच। हमारा डॉक्टर महाराज वाचत ज्ञानेश्वरी। का? बाई आधग लागी मुंडे बाबू, येडी वेरीचा किडा धुंडे बात। बाई आधग लागी मुंडे बाबू, येडी बाई आधग लागी मुंडे बाबू। ए बाई ना यादो मादो घाल मेलो सापा, किडा खाये ना तो मारी झापा, किडा खाये ती पेट मारो धापा। कळ मोठा केरीचा दादे मा बाई। बाई आधग लागी मुंडे बाबा। आहो, ज्ञानेश्वर दरदरू सापे गिळी जाय वा। म्हणजे मिटकीन जो कोण आधो माधो साप गल मेलो। वा। दीपक शिल्लक अनु किडा धुंडेम। हा। येंडेरी ज्ञानेश्वर महाराज देख लिदो बाई। वा। कशेन येंडेरी आधो गलो छ। हा। वसो आप मार 50 चलेगे, म आधो गलागो। हा। गलागो जो कोण केतो आहे, पण आधो रेगो बी केतू आहे नी। हा। करताळी जास्त न बोलता, अतराच बोलताणी मार सेवा समाप्त करूचू। एकच करा, याडी बापेर सेवा करा। वा। एकमेकेती प्रेमेती रा। हा। आछे विचार व्यसनेती बाजून रा। शिक्षण संस्कार घडावा। हा। अतराच बोलतो, मार सेवा समाप्त करूचू। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय।